एक झन उसने बाम्हन रहय वो, तिहार के दिन वो मांगे चल दिस। मुड़ी ला डोलाव। अब पहिली तिहार बिहार के रांधन रोटी पीठा ला। कइसे? चीला खान ते कते दिन, हरेली के दिन। हमन देखत रहन, आज नांगर धोही रे, चीला खाना हे कहिके। अब चीला के महत्व हे, वो तो रोज डोसा बोजथे। होटल में जाके डोसा बोजथे, डोसा बनाना तो कथिया। चीला के कोई महत्व हे? पहिली सोहारी रांधे, बरा रांधे, गली में रेंगन चनन ले बाजे नहीं, बरा ए बइहा चनन ले करत हे। अइरसा सुंदर हे, अइरसा ए, सोहारी ए कही। पहिली तिहार के महत्व रिहिसे, त तिहार बर बरा रांधत रहय एक घर। बाम्हन चल दिस गा, भिक्षाम देहि मातराम, कथे, "आव, आव बबा, आव।" बरा रांधत हो दई? कथे, "हाँ बबा।" खाहू बबा? कथे, "अब देते खातेन दई।" त बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी लेग जाव किहिस। पीठी ल तो यहाँ महल थोरे दिहू, अतकी म अतकी ल दिस होही। अउ बाम्हन पीठी ल धर के घर आ गे। बाम्हन अउ बमनीन दुए झन रहय। बमनीन ल कथे, "ओ, कइसे? एला बरा रांध, मैं नहा के आत हूँ।" अई काकर घर के? कथे, "तोला का करना हे, मैं मांग के लाने हूँ, रांधे से मतलब।" बाम्हन नहाय ल चल दिस, बमनीन कथे, "अब नान नान काला बनाहूँ दई, दुए झन तो हन," कहिके पांच ठन बरा रोंठ रोंठ बना दिन गा। पांच ठन बरा बनाइस वो, बने रोंठ रोंठ। बाम्हन नहा के आइस त देवो भात कथे त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। दू ठन ल दिस त बाम्हन कथे, "के ठन बरा बनाय हे?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" कथे, "नी देन दई, जे खाय आंच ते खाय पांच," कहत हे। हम तेल फूल में जरे हन, आगी बुगी में, हम तीन ठन खाबो। अरे मैं मांग के लाने हंव त रांधे हस वो, मोला तीन ठन देना, मैं नी देंव दई। अब दोनों में होगे झगरा, बरा के झगरा। बाम्हन कथे, "मैं नी खांव," कथे, "झन खा दई, देथन दू दू ठन तोला।" दू ठन बरा थारी माड़ गे, तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माड़ गे। अब बाम्हन अउ बमनी नी खाइन, दोनों झन सूत गे। एती मुंह करके बाम्हन सूते हे, एती मुंह करके बमनी, हे नी? अब बाम्हन रिस में का कहि दिस, "जे अघवात गोठियाही ते दू ठन खाही," किहिस। बमनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाय बर, गोठियाबेच नी करन," किहिस। अब दोनों झन सूत गे, मंझनिया होगे ददा। कइसे? अंधियार, उहां ल मुंधियार, उहां ल भैंसा मुंधियार, उहां ल हाथी मुंधियार। चार भई हे अंधियार म, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। अंधियार काला कथे? गोधूली बेरा, गरवा बोलथे ते अंधियार, हे नी? 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नी दिखे ते हाथी मुंधियार। रात होय लग गे, वो तो मंझनिया के नी खाय हे, रातो के नी खाइन, अउ नी खाइन, दूधी जुवाले त नींद परही वो, 11 बजत ले छटपटइन ददा वो माँ। 12 बजे से अइसे नींद पर गे कि बिहान दिन पोहई तेला नी जानिन बाम्हन अउ बमनी। 9 बज गे, बनिहान निकल गे, अउ बनिहान निकलिस त बनिहारिन मन कथे, "अई, ये मन कइसे सुतत दई यार? आन दिन 4 बजे उठ जाय।" "ये महाराज, अई उठो नहीं दई, वहाँ 9 बज गे, सब बनिहान निकलत हे।" बाम्हन कथे, "मैं नी उठों, मैं उठहूँ गोठियाहूँ तहां दू ठन खाहूँ, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन नी उठिस ददा। "ये महाराजी, अई उठ ना या, 9 बज गे हे।" महाराजिन कथे, "महूँ नी उठों, मैं उठहूँ गोठियाहूँ तहां मैं दू ठन खाहूँ, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन उठे न बमनीन उठे, गांव के मन सकला गे, का होगे? सियान मन ल कथे, "बबा हो, वह एक दुवार के इकर कपाट ह बंद हे गा, अउ चिल्लात हन ते खोलत नइ हे।" एक झन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस तेला बाम्हन भीतरी ल सुनत हे। बाम्हन कथे, "भगवान मांग जांच के कपाट लगा, अउ एला टोर दिही त काला होत, टोरन दे, हम नी उठन, हम उठबो तहां हम दू ठन खाबो।" धक्का मारिन, कपाट टूट गे गा, अउ कपाट टूट गे, बाम्हन सुते हे। जा गांव सियान मन हलई, "ये महाराज, ये महाराज," कथे, बाम्हन जागत हे ते कथे, "टोर तो धरे हो, काला उठहूँ," किहिस। "मैं नी उठों, उठहूँ तहां दू ठन बरा खाहूँ, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन नी उठिस ददा, "नइ हे भइया, कइसे?" "वो तो हला डारे ज्ञान नइ हे महाराज ह, अभी जियत हे अजरहा।" अउ ओला मरत घोषित कर दिन गांव के। "नइ हे, हला डारे ज्ञान, जाव महाराजी ला देखो।" त माता मन गिन, "उठ ना बहिनी, ते बने रहे या, मांग जांच के बरी वरी लाने हंव, मोला देस बहिनी, उठ ना या," कथे। बमनीन कथे, "मैं नी उठों, मैं उठहूँ गोठियाहूँ तहां दू ठन खाहूँ, हम तीन ठन बरा खाबो।" वो बमनी घलोक नी उठे, बमनी घलोक नी उठिस। गांव के मन कथे, "नइ हे बहिनी, सती हो गे, सती कहा।" अउ वो जियत हे अजरहिन। बाम्हन ला मर गे कहाथे, बमनी ला मर गे किहिस, ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बमनी मर गे हे हो, अब चिता लेसे बर लकड़ी निकालो।" वहू सुनत हे। वो बमनीन कथे, "निकालन दे दई, हम नी उठन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लई फोरवा डारिन, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, हंड़िया म छेना गुंगवा डारिन। कइसे? चिता के रखड़ी मसान गड्ढा पहुंचा दारी। अब एती वो हे नी, खटिया ल ओला चैली म उतार दारी। हाँ, आरती पूजा हो गे, हरदी चुपरात हे, हे नी, बोहिन अउ चलो गा, देरी नी करन। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। लई छिताथे, बमनीन कथे, छितन दे, हम नी उठन। हम उठबो तहन हम दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो। वो बाम्हन आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश, अउ चले जात हे मसान गड्ढा। राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। ओती पुलिस वाला आगे गा। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म, हे नी, कहीं कहाँ के मोटरसाइकिल, घोड़ा म, अउ घोड़ा म पुलिस वाला कहे लगे, "क्या है, दो दो लाश ले जा रहे हो?" गांव के मन कथे, "बाम्हन बमनीन महाराज, दोनों झन बीत गे, तब मसान गड्ढा जात हन," कथे। "महाराज है?" कथे, "हव।" "चलो भाई, हम भी चलते हैं," कि वो पुलिस वाला घलोक चल दिस गा। अब पुलिस वाला गिस तब खूंटा ठेक दिन अउ घोड़ा के पागा ल बांध दिन अउ सियान मन पुलिस वाला मन सन बइठ गे। पांच झन लइका मन ल कथे, जवनहा मन, "जाव रे तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," कि। अब पांच झन टूरा रचे बर चल दिन, चार झन चिता रचत हे, एक झन डारा डोलात रहय। मर गे हे कहिके, ओमन जियत हे अजरहा मन। अइसे डारा डोला। पति पत्नी तो एती काला अलग-अलग चिता रचबो, एके म रच देव किहिस, एके म रचिन गा, बाम्हन ल पहिली सुतई, उहां ल बम्हनीन ला, ऊपर में अउ लकड़ी रखथे, अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़ई। बाम्हन कथे, "अइसने म आगी धरा दिही भगवान।" बाम्हन ओ सुते रहय ते फेंकिस गा खोटला सन में। "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। हाँ, बमनीन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" वो रचत रहय, ते मन पांच झन रहय ददा। वो रचइया मन कथे, "आय, आय, हमन तो जाग गे भइया, अब हमन ला खाबो कहत हे।" बमनीन जादा खा खा हे, "तीन झन ला खाहूं," कहत हे। अब बाम्हन ह दू झन ला, जजा भगई भागिनो मा। रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा, बइठइया मन घलो भाग गे। पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे। पुलिस वाला घोड़ा म चघ गे, वो बागन के खूंटा ल हेरन नी पइस। मारिस कोर्रा गा, अउ कोर्रा मारिस ते खूंटा ल टोर दिस। हाँ, अब बंधाय खूंटा, टूटा खूंटा। अब जब घोड़ा भागे, त खूंटा टूटे रहय ते उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे। अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हंव दाई, आय भर रहे हंव मैं ह।" अब का परत तेल वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब भगई भागिन पांच झन रहन ते मन गोड़ा तरी खुसरे हे गा। हमन नी बांचन वो, कइसे? हमन ला चिन डारे हे। बाम्हन ह दू झन ला खाहूं कथे, बमनीन जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कथे। वो गोड़ा तरी खुसर गे, घरो घर कपाट लग गे। अउ बाम्हन बमनीन जाग गे हे, अउ पांच झन ला खाबोन कहत हे। अइसे किहिस गा, जजा भगई भागिन ए मन झगरा होत आत हे, हाँ, मैं तीन ठन ते दू ठन कहे गा। त छेव घर में कपाट लगे रहय ते सेंध वाले देखे अइसे। हे नी, वही दे आथे कथे, "कौन गोठियान तो कहा, हमरे घर आ जाही का।" अउ मन मरे नइ हे भइया, जियत हे। अउ गांव में बीच गली में गिन, अपन घर कर त चिल्लाइन, "बबा हो, हमन मरे वारे नइ अन गा, बरत झगरा हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिम्मती सियान रहय ते मन पहुंचिन, का होगे? कथे, "मरे वारे नइ अन गा, बरत झगरा हे।" कइसे? जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। अइसे किहिस सियान मन, कथे, "हत तोरे अजरहा बाम्हन।" कइसे? तोर बरा के सेती दूसरा के प्राण निकल जतिस, जाव तुंहर बरा ल खा डारहूं। वो बरा ल जाके देखिन ते लरा गे रहय वो बरा। रात भर अउ दिन भर में बरा ह बांची वो। बाम्हन खाइस न बमनीन खाइस, हे नी, अतकी फायदा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, कोई चीज में आसक्ति करबे, हे नी, त जीवन संकट में पड़ जाथे दादा। तब बोले बांके बिहारी लाल की जय। जय यादव। जय माधव। जय यादव। जय माधव। प्रेम से बोलो राधा कृष्ण भगवान की जय। अहिर समाज की जय। आज की आनंद की जय। हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की।